अरे यार, खेत जाए बर तो जात हंव, फेर कहीं खाए घलो नइ आंव। अब भूख लागही त कइसे करहूँ? पहिली खा बर लेहूँ, ओकर बादे जाहूँ साले ल, नहीं त भूख में टेटक जाहूँ। हमारे यहाँ ऐसा ही होता है। कुआं हे बड़ा गढ़ा रे, झुइक झुइक के गुइयां भरबे गगरिया। या ते फेर कइसे आ गेस ओ? अउ खेत काबर नी गे हस? देख, मैं बिच्चे गे हंव अउ तुरंत आ घलो गेंव, त फौरन रिटर्न मान सकथस कि नहीं? वाह रे तोर फरा रिटर्न। ले गुंडी ल उतार पहिली। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। सुन ना जी, मोला भूख लागत हे, सेवई बना दे ना थोकन। हाँ, मैं तुंहर मन के मारे एकदम परेशान हो गेंव। यशवंत रोटी खाहूं किहिस त ओकर बर रोटी बनाए हंव, ओ बटवी चीला खाहूं किहिस त ओकर बर चीला बनाए हंव। अब तोला खाए बर हे सेवई। त अतेक तुमन ला रंग रंग के खाए बर हे, त एको झन नौकरानी काबर नी लगा लेवा? अच्छा। वाह, नौकरानी रखे बर पइसा रहितिस त बिहावेच काबर करतेंव? का बोलेस ते हा? एकर मतलब मैं घर के नौकरानी ना? कुछु नहीं मोर दाई, ले भई आज उपास रहूं मैं तोर बर। आई, डौकी उपास कब ले चालू हो गया जी? मेरे को मालूम नहीं चला। बड़े खतरनाक लोग हैं। ले भई गे मैं नहा खा के जाहूं खेत। चल हट, मोर नहवन दे। ले न त जी, एक कने गुंडी ल उठा दे। एक हाथ में उठ जाथे, गुंडी हे तेला किथस। चल जा, अउ मत आ जाबे देखे बर। ये साला भूख घलो अलकरहा हे गा, अउ भूख म दुख घलो लागथे। देख लेबे रे सारा दुख, मोर डौकी ल बताहूं ना, त तोर धनिया ल बो दिही। सब क्या देखना पड़ रहा है। कइसे गा यशवंत भैया, भौजी ल तको लेगत हस का फैक्ट्री? बने त कहात हंव निपोर, अउ मुही ल कारी देथच। ए सब हेलमेट के सेती होवत हे, दुनिया भर के मनखे मन बोलत भई, अपन डौकी ल काम में लेगत कि साला हेलमेट ला। अब ले ना भाई, हो गे तेन हा हो गे। वैसे भी सुंदरता मन में होना चाहिए। साबुन से तो सिर्फ चेहरा चमकथे, दिल हा नहीं। अइसे का? अउ मोर दिल में कब्जा बना के बइठे हस, ओकर किराया कोन दिही? अउ हेलमेट ला काबर फेंक देस ते हा? तोरे सेती ताय, अउ काय? आने ल मंगाबे त आने ल धर के लाय। ओकर ले अच्छा मुही ल फेंक दे ना। चल उतर तो गाड़ी ल उतर। जा, मैं नहीं जा सकूं का? जाना था। जा सकत हूँ मैं। जा। पहली फुर्सत में निकल। जनवन नहीं जा सकी तैसे बोलत हे बे। जा सकत हूँ। चल दूँ महूँ हाँ। अई, ये रस्ता इही में ले खतम हो गे का या? ए दे, उतू कुछु नहीं दिखत हे। दादा। देती जाके देखथों। देखत हस, अइसने कोनो करथे? एक अपन बोलही तो सब सही हे, मैं बोलहूँ तो एक कन में रिसा जही। चल दूँ अइसे भी मैं। हेलमेट ला धर लेथंव दादा, एकर चक्कर में अभी महासंग्राम होवत होवत बाँच गे। डौकी चोर उतरे हे किथे, डरो लागथे। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। कहाँ रेंग दिस जी, दिखत नहीं हे। ए ददा, जोशे जोश में बोल रहे हो, अब तो दिखत भी नहीं हे। ए ददा, इत खदान कस दिखथे ददा, मैं कहाँ आ गेंव? ददा, मैं कइसे करंव? वो दिखत भी नहीं हे, ना आवत भी नहीं हे। ए ददा, एती त एको कन रास्ता भी नहीं दिखत हे, अब केती जावंव? भइगे, उही डहार चल देथंव, हेलमेट ला तइसे भी फेंक दे हे बे, बीन ला, हाँ, उही ला। तो कुछु दिखत नहीं, उती घर भी चल दहा, हमर नाक लाल हो मोला। नहीं मानी ते कर रो देबो का, तब तो मानेच ला पड़ही। ये कहाँ चल दे हे गा? एक कनिक का छोड़, ये कइसे गिर हपट के मर मुरा दे का साला बटुई हरे। एक कनिक का छोड़े हो एला? ए ददा। वो एती आ। ए ददा, हाथ गोड़ तक लाग गे, तइसे लागत हे ओकर चक्कर में। अरे एती आ ना दाई। छोला गे हे पूरा। अरे एती आ ना वो। तेहा खदान कोती काय करत रहेस रे ददा? तहीं छोड़ के गे रहे हस। अरे छोड़ घलोक देतेंव, लेकिन काय करंव, मोर मजबूरी हे। का मजबूरी हे? अरे बम नइ दिखत हे तेहा? फालतू बात मत कर, चल। ये सारा हेलमेट ह पूरा बेइज्जती करके रखे। जो होवत ना एकरे सेती होवत, मैं नइ लगांव भाई एला भाई के। दे ती, धर लेथंव। ये ले। एमा हमा जही वो? त नइ हमाही, नइ दिखत, बड़े जान हे तेन ह। चल, मोला काय करे बर। ए जी, रुक तो, रुक तो। फेर काय होगे वो, काला भुला गेस? पापा ल फोन करके बताए ल लागही, निकल गे हन करके। अपन मइके तो जात हस रे ददा, अउ का जबरदस्ती फोन करबे? रिचार्ज ह खतम होही। नियम हरय ए ह बताए के। जौहर हे ददा, लगा, उतर तो जा एक कनी। रुक ना, उतरत तो हंव। ये दे, सब अदर कचर परे गा। एकर दाई ह कहाँ मइके चल दे हे, ए टुरा ध्याने नइ देवय। अब ये दू ठन बछरू ला घलो दे देतिस गा, पैरा वैरा ला, मुहीच ला करे लगही। बछरू बिचारा मन नान नान हे गा, पैरा ल कहाँ खाही, टांट बोलही, कांदी ल दे देथंव। आ, हई, आ, आ, आ। ले बेटा, खाबे रे। आ, हई, आ, आ, आ। फोन आवत का मोर में जी? मोरेच में ताय। हेलो, हाँ, हेलो। कइसन चिल्लाथे रे हा? पाँव परत हंव पापा। कोन बोलत हस? मैं हरंव गा, नीलम हा। हाँ, त काय होगे? हमन आवत हन तोर दमांद दुनों कुंदन ला राखी पहिनाए बर, बोलबे ओला घरे म रिही। कहाँ जाही साले, घरे में थे, खाथे, हगथे, 14 बेर ले। बड़े खतरनाक लोग हैं। हाँ। अरे करहा जोर जोर से चिल्लाथे तोर ददा ह वो। ते काय हाँसत हस? चल ओती। प्यारी समझ गई। अरे बैठ ना। उहाँ चिल्लावत तोर कान खजवावत हे ददा, मैं काय करत हंव? चुपचाप चल। ये टुरा ह कभू नइ सोचय कि चल भई महूं गाय गरुवा ल पानी पसिया दे दंव कहिके, मुहीच ल दे लगथे पानी पसिया ल। ए टुरा, कहाँ हस रे? कुंदन? काय होगे गा? ये दे थामो। या, ते कइसे अकेला बइठे हस कोंटा म रे? गजब बेइज्जती है। ये दे, अकेला बइठना भी गलत हे गा। संगवारी मन संग घूमे जाबे तभो गारी देथस। बड़ा मरना हे तोरो। बने कहत हस बेटा, ये जीवन जीना भी आसान नइ हो गे रे। अच्छा। जे जादा गोठिया देबे, त पागल किथे, अउ कम गोठियाबे, त घमंडी हे कि देथे। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। अउ कहूँ काम से भी गोठिया देबे, त ये मतलबी हे कि देथे रे। तोला पता हे बाबू, हमर जिंदगी घलोक ना कोनो रंगमंच ले कम नो हे। अब तहीं देख ले, भारत देश के वैज्ञानिक मन ह मंगल ग्रह में जीवन बिताए बर देखत हे, लेकिन असली जिंदगी में ही मंगल नइ हे। या, कालीच त खेत जावत देखे हंव रे, कतका बेर निपट गे मंगल ह? ये तो लेटेस्ट न्यूज है। तोला कुछु बोलना ही बेकार हे गो। मैं दे दूहूं जा गाय गरवा ला तहूं ला। काला रे? पैरा ला। चल रे साले, कुछ भी बोलत रहिथस ते तो। ये फंस गया सीएम। तहूं अलकरहस गा, एक्कन मजाक भी नइ कर सकंव। काबर चिल्लात रहे तेला बता। या, तोर दीदी जीजा मन आवत हे, कहूं डान मत जाबे। एकरे सेती चिल्लावत रहेंव जी तोला। हैं? सही में गो? मस्त मिठाई खाए बर मिलही। अउ वइसे भी मैं कहाँ जाहूँ, घरे में तो हँव। सुन ना बेटा। काय गो? ये मन में तोर लड्डू फूटत तेन मोतीचूर के कि बेसन के बेटा? ले ठीक हे, महूँ नहा वहा के आवत हँव, ओमन आही ना त दरवाजा ल खोल देबे, ठीक हे? बाद म खोलहूँ तेकर ले अभी खोल देथँव, ओमा का हे? अरे काहीं कर यार, मोला काय करना हे, अइसे भी मोला बहुत गरमाथे, मैं जात हँव नहाए बर। सुन ना, सुन ना जी, कुछ लेबे का यार? लेना तो मैं राष्ट्रपति के शपथ चाहत रहे हँव, लेकिन फिलहाल अभी तो मोला कुरकुरे ही खवा दे जी। वाह रे साले बठवी, पहिली तो मोला ग्रहण कर ले, ओकर बाद लेवत रहिबे शपथ ल। अउ मेंहा राखी अउ मिठाई ले ले के कहत रहेंव। राखी महीं पहिनाहूँ ना, त महीं लुहूँ। अच्छा। ते बस धन दे धन। अरे मोर जान, सिर्फ कमइया ला ही पता होथे कि पइसा कइसे कमाथे। ओमन ला तो बस खाली पइसा, पइसा, पइसा चाहिए। दे एती। अउ वइसे भी ना, पूरा दुनिया के नोट में आदमी मन के फोटो हे, लेकिन कब्जा तो पूरा माईलोगिन मन के हे। जेन ह खुद गलत वक्त देखे रहिथे ना जी, ओह कभी ककरो बर गलत नइ करय। ले चल ठीक हे, तहीं मेर रह, मैं आत हँव। वाह, त मैं ये जगह काय अकेल्ला करत रहूँ रे ददा, रुक, महूँ आवत हँव। राखी दिखा त भैया। अच्छा दिखत ना यार। तोर एके झन भाई हे ना? हाँ। अरे त अच्छा वाला ले ना यार, ये दे छत्तीसगढ़िया राखी टंगाए हे भाई, मस्त दिखत हे। ए पैरा डोरी ए का वो। अरे अब राखी भाई, राखी बांधे से काम, चाहे डोरी रहे चाहे डोर रहे। हाँ, वइसे बने कहात हवस। अब तोला इही पसंद आगे त इही ले ले भाई, अउ मिठाई डब्बा घलोक दे दे गा। के पइसा होइस? 200 रुपया। दे 200 दे। ए ले भैया। दे, डिक्की में डाल दूँ, चल। चल। ते ह मोर हाथ ला जिंदगी भर थामे रहिबे मोर जोड़ी, तोर जिम्मेदारी ल पूरा जिंदगी भर नइ उठाहूँ ना त कहिबे। चल दई, मोर डउका बिचारा बर सेवई बना देथंव। तेहा फेर काहीं सोच जी, पसंद तो मोर जिंदगी भर तिहीच ह रहिबे, फेर दिमाग के दही होवय या दही बड़ा बना के मेहा खावंव ओला। मोर हाथ ह कइसे करिया करिया दिखत हे, नीलम के हाथ ह बने गोरी गोरी दिखथे ददा। जना मना सिरमेंट बोरी ल उठाए हे तइसे। रोगहा काली ना सेप्टिक के बरस में ना रगड़ रगड़ के नहाहां, पूरा एक्के दिन में गोरिया जाहूं। जियत हंव त बने ढंग से गुठियावस नहीं, अउ निपटे के बाद कहूं मैं गुठियाय बर लाग जाहूं ना, त फेर ताबीज बनवावत फिरत रहिबे। बइठ ले, तो बड़बी बड़बी करत हस। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। हे भगवान, हमर घर के सब्बो झन ला खुश राखबे, काबर कि दुख का होथे, एला मोर ले जादा कोनो नइ जान सकय प्रभु। जेन बात के ते चिंता करत हस ना जी, ओ बात ला तो भगवान पहिली ले जानत हावय, फेर अतेक चिंता काबर करथस? चल, सेवई बन गे, खाबे। चल। आजकल के जमाना में इंसान मन भिखारी बन के मंदिर में हाथ जोड़ के भीख मांगथे, अउ उही आदमी मन ह मंदिर में जाके अउ दान भी देथे, ऊपर से ओकर नामो लिखवाथे भाई। अरे भाई, देना हे तो गुप्त दान दे, नाम लिखवाए के काय जरूरत हे? जमाना ही खराब हे साले। चल हे रामलाल। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। जौहर हे रे। अइसे कोनो नइ हे का वो घर में? ए दे आवत तोर भाई। अउ जी कुंदन, सब बने बने? हव जीजा। अउ का काम बूता चलत हे ता जी? बहुत बिजी जिंदगी चलत जीजा। अरे वाह, बहुत बढ़िया भाई। मोर नहीं वो, ये मोबाइल के, कभू हाथ में रहिथे त कभू चार्जिंग में। एकर मतलब रे साले पूरा कामचोर हस ते, हाँ। जीवन में कामचोर बने पड़थे। अच्छा। गारी अब बिक्कट खाबे, लेकिन आराम घलोक मिलथे जीजा। आ खड़े हे मन ह, मोला देखत भी नइ हे। अरे कइसे बाहिरे में खड़े रहो जी, घरो में आहू। हाँ, हाँ, चला न गा। दाई ददा के दुलार भाई बहिनी। अरे कुंदन। अरे रुक ना गा, पाँव पड़न दे। हाँ। खुश रहो, खुश रहो। हाँ, पानी उनी बने गिरत गा? बने गिरत बेटा, पानी ए साल बहुत परेशान कर दे जी। तो कैसन गर्मी करत हे अब्बड़? अबे देखत हस तो फाफा मन उड़त हे, गर्मी ओकरे कारण करत, पानी गिरही शाम को। जा, ले आओ, बैठा। एक ठन लाहे गा, एक ठन अउ नहीं लाते। ये साले कभू ढंग से काम नहीं करी, तीन आदमी हैं तो तीनों ठन कुर्सी ले ना गा, तो तें बैठ ना गा, काबर एक कनिक बस चिड़चिड़ावत। ले बैठ बेटी। ले ना, बैठ ना, बैठ। ले ले। अउ तुंहर कोती लाइट वाइट के का हाल चाल? पानी गिरत हे, लाइट ह गो बंद चालू, बंद चालू होवत हे। अरे, हमू मन भारी हलाकान हन ए साले लाइट के मारे। आधा त हम बिजली विभाग के टोल फ्री नंबर में लगा लगा के परेशान हो गेन जी। 2 मिनट में फेर चालू, 2 मिनट में फेर गोल, 2 मिनट में फेर चालू, फिर 2 मिनट में फेर गोल। अरे का बताबे बाबूजी, एक कनिक चिरई ह मूत देथे ना, लाइट ला तुरंत बंद कर देथे साले ला। वही बात है। ले आ ना, बैठ ना भाई, राखी बांध देथन तोला। बैठ। कैसे हस नोनी? यहाँ का कपड़ा पहिने हस ओ? बने संस्कारी बन के रहे कर अपन ससुरार में भाई। आजकल के फैशन हे पापा ये हा। राहन दे तोर फैशन ला, साड़ी वाड़ी बने पहिन के आ, तब तोर भाई राखी बांधबे तेहा। अरे जल्दी आ ना ओ, कैसन टाइम लगाबे, मोरो बहिनी आगे होही गा बिचारी ह। अरे तो तुहू मन तो अभीचे आए जी, कखन जाबो जाबो किथव। वाह, राखी नहीं बंधवाहूं गा, ये तो राखी घलोक नहीं पहिने हो। ले बुला भाई का। अरे आ ना वो। हाँ, आत हों ना जी। हाँ, ये अब दिखे भाई, बने साड़ी वाड़ी पहिन के आए, तो संस्कारी बहू कस। महूँ एक झन बाप हूँ बेटी, मोरो नाक ह ऊंचा होही, तो इसने पहिने कर भाई साड़ी वाड़ी। हे गा बाबू, मोरो बाई हरे गा, तो मोरो नाम तो ऊंचा नहीं होही गा। वो तोरे घर में गे हे जी। ले रे, ले जल्दी बांध। ले नोनी, ते राखी ल बांध, हमन आवत हन, चल गा। हाँ, चल ना। ओ, ये ले जी, कुंदन, तोर बहिनी देबे। चल ना भाई, ओती जाबो, एती एकदम गरमात हे। हाँ, चल छत में चलथन। चल। कुर्सी ल धरो। हाँ, ला ले। मोर दुलरवा रे, मोर भाई तोला मैं दुलारौं ना, मोर राखी के मया झन भुलाबे मोर भाई गा, राखी के मया। घर गुंदिया बाटी भौंरा, तोरे संग मा खेलेंव मैं। तोरे संग मा हाँसेंव भैया, तोरे संग मा रोएंव मैं। जिनगी पहावे भैया सुख के छाँव मा। आनी बानी राखी लाए हों, पहिर लेना मोरे। ए दीदी, अभी 100 रुपया बस हे, बाकी फोन पे में डालहूँ। हाँ दादा, फोन पे बस झन करबे। काबर? अगर ते फोन पे करेस तो ओकर में चल दिही, वो दारू पी दिही। जंजाल हे रामलाल। भैया के अंगना म बहिनी राखी धर के आए। भाई बहिनी के